मैया की जय। हाथ ऊपर जोरदार हो, जेनी भजे तेल फाक कर दे। जा सुबह दुख ही तारा है। सब लोग भजन करना है, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा रामा, सिया राम। हरे रामा रामा रामा, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा जलती चुभती गर्मी में ऐसी राहत कोई और दे नहीं। जरूर देगा। ठंडी ठंडी रंजक प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। जय जोर से बोलना है, ताकत भर नहीं आए तो जल्दी आ जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता है। तुमन बन जाओ गौरी, मन बन के गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। फुर्सत है राजा, मनोरमा है रानी। फुर्सत है राजा, मनोरमा है रानी। उनके सुंदर सी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी हो गे, तो राजा नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान बन गे गांव में, त जनता तो न्याय से संतुष्ट रहना चाहिए, है नी? हाँ, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी करे नी, त सियान ह कीरा पर के मर जाए। न्याय हो तो बरोबर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार के मुखिया बन गे, है नी? तब परिवार ह सब बर बरोबर प्रेम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त घर के सियानी माता मन करत हे, है नी? दू झन बहू हे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटकी अउ बड़की म अंतर करही नी, वो सास ह कीरा पर के मर जाए। मैं नहीं कहत हों, मैं कहत हों। रामायण कहत हे दादा, मैं नहीं कहत हों। सियान बनना कोई मामूली बात हे का जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये पद ला हमन पा जान अउ मिही कुर्सी में बइठ जान, अइसन बात नहीं हे दादा। पहिली रामायण ला पढ़ ले, सियान बने से का होथे तेला। कइसे दुर्गति होथे आदमी के, तेकर कारण का हे? वो वेद पुराण में लिखा हे, तेहा कोनो झूठा थोरे हे भाई। सियान बन गे त बरोबर सब बर नियाव कर, सग बेटा गलती करत हे त ओकरो बर ते बरोबर नियाव करबे, तब ते सियान हस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राजा पुत्र के भांति सेवा करत हे अउ दू झन रानी हे। हाँ, राजा रानी मन कई ठन बर बिहाव करे। अरे, चीज बस के कमी नहीं हे, का बात? कइसे? हाँ, दे दे बेटी मन ल दू झन रानी। एक झन बड़े रानी के नाम मनोरमा हे अउ छोटे रानी के नाम लीलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मनोरमा जइसे नाम तइसने ओकर काम। मन ह तक रम जाए, है नी, भगवान के भक्ति रहिस ओ। ये जोड़ी जांवर बनथे नहीं, तहू भगवान के कृपा हे। त गा, अच्छा छोकरी मिले हे जी, बड़े घर के एके झन बेटी हे। डोकरी डोकरा मरही तहां सबो ल हमर टूरा खाही कहत। हाँ, वो टूरी के चाल में ठिकाना नहीं हे। तब जही जाथे त थोरे काम आ जाही भाई। ये जोड़ी जांवर बनाना भगवान के हाथ बात। अब बिरले आदमी ल बने जोड़ी मिले हे। हव, अपन अपन मन में सोच लेव तुम। कइसे? कई झन माता मन हम कहा सुने हन भाई, कहाँ कहाँ आ गे हन जरहा बा। मोर बर तो वहाँ दूसरा गांव का आत रहिस हे, कहाँ कहाँ इहाँ दे दिन के, त तोर मन ह संतुष्ट नहीं हे। कइसे? वो पति ल पाके तोर मन में शांति नहीं हे, त जोड़ी बने बने हे का? मुड़ी ल डोलाव पथरा हो। कइसे? त जोड़ी बनेच नहीं हे, तब तो ओकर मन में खिन्नता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जोड़ी जांवर बनाई हे घलोक भगवान के हाथ बात हे दादा, उही जोड़ी जांवर ल बनाथे। अब बिरले, हाँ, बिरले पति अउ पत्नी बने, हाँ, पति भक्ति हे, त पत्नी घलोक भक्ति नहीं। कइसे? हाँ, बिरले मन हा, कोनो कोनो 10 जोड़ी में दू ठन जोड़ी बने निकलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्नी बने नवरात्रि उपास हे, त पति अजर हे। कइसे करबे ते? हाँ, वो रोज पी पी के आथे त ओकर जोड़ी बने हे का, ले बता। जइसे आधा अंग ह पुरुष के अउ आधा अंग ह नारी के। अउ तुंहर गांव तो अर्धनारीश्वर मंदिर हे, शंकर जी के, मुड़ी ल डोला आघू म नइ हे। हम अब पहिली बार आए हन ते देख डारे, ए मन बक खा गे। काला कथे या के आघू म तो खड़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आधा अंग ह नारी के अउ आधा अंग ह पुरुष के। कइसे? अउ तोर भक्ति पुरुष सहमति नइ हे नी, त तोर पूजा ठिकाना नइ हे, समझ। अब पति पूजा करत हे अउ नारी सहमति नइ हे, त तोर पूजा सफल नइ हे। दोनों, दोनों, तब तो गांठ जोड़थे। कथा होथे त गांठ जोड़थन नी। जइसे कोई यज्ञ हवन करथन तब गांठ जोड़थन। बिना नारी बिना एके झन पूजा करबे ते सफल हो जाही? कुंवारा बारा के बात छोड़। हव, शादी नइ होय ते एके झन ठाय ठाय गरवा हे बिचारा, कइसे करे? अब बर बिहाव हो गे ते दोनों, दोनों पूजा करो, तब वो सफल होही ददा। एके झन के ठेका नइ हे, उपास रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई, मैं तो हर साल नवरात्रि रथों बहिनी। हव, अउ घर वाला रोज दोकहा बॉयलर खात हे। त तोर उपास सफल होही का? तब बिरला जोड़ी मन बने मिलथे, जे पति अउ पत्नी भगवान के भगत रथे। राजा घलोक बड़ा धर्मात्मा हे, अउ बड़े रानी बड़ा भक्तिन। हाँ, राजा के हर काम में सहमति रहिस, लेकिन छोटे रानी लीलावती रहिस नहीं, उही दुष्टिन रहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के विपरीत काम करे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी के राजा हे, बड़ा धर्मात्मा हे, भगवान की इच्छा से, हाँ, राजकाज चलात हे, कृपा हे भगवान के, लेकिन बाल बच्चा नइ रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चले लगे कहाँ? माता जी दरबार, दुर्गा मैया के दरबार जात हे। कोन? मनोरमा रानी अउ राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। हो शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। हो शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? तुम्हारा वो दुख पाए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिससे तुम्हारा हाथ है वो दुख पाए क्यों? शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर माता जी के दरबार, राजा अउ रानी निकले लगे जाए बर, तब ओतकी जुवार छोटे रानी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीलावती आई, कहाँ जात हो महाराज? कथे माता जी के दरबार जात हन। नहीं, हमू जाबो दई। ओकर मन में भक्ति नहीं हे, लेकिन वो सउत ह जात हे ना, त सउत के डहा म वहू जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दरबार में जाओ, त मन में भक्ति ही तब जा दादा, तोर आत्मा साफ रहा। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान के दरबार में जाओ तो मन में श्रद्धा रहा, ओकर प्रति विश्वास रहा, तब वो पूजा करबे ते सफल होही। कइसे? दूसरा ह जात हे त महूं जहूं कबे नहीं, त वो पूजा सफल नहीं हे। काबर? ते दूसरा के हिजगा म जात हे, वो हिते का पाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ई हिजगा म के हे, सउत ह जिहां जिहां जही तिहां हमू जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर मन में श्रद्धा रहा, विश्वास हे, अउ राजा अउ रानी के मन में। लेकिन छोटे रानी के रहा तेकर मन में, हाँ, प्रतिशोध हे सउत के प्रति। हाँ, ई कहाँ कहाँ ये बड़े रानी बन गे दई, मैं बड़े रहते मन मर्जी करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे पूजा पाठ, अब्बड़ उपास धास रहे गा पहली माता मन, हे नी? हाँ, बड़ श्रद्धा। अब भगवान के दरबार में जाके निवेदन करे लग लगे माता जी के आराधना करत हे, माँ, ते तो दुनिया ल पालन पोषण करइया, है नी? तिही सृजन करथस, तिही पालन पोषण करथस अउ तिही संहार करथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे हे तुलसी बाबा, नाम उमा अंबिका भवानी। उमा मतलब सृजन करता, अंबिका मतलब पालन पोषण करना, अउ भवानी मतलब ये दुनिया ल प्रलय करे के घलो पावर हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया में जतका भी शक्ति चलत हे ना, ओकर सबले बड़े शक्ति का हे? मातृ शक्ति। अउ चारों युग में मातृ शक्ति से ही दुनिया ल चलाथे देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर से देवता हार गे हे ददा, तीनों देवता ल लइका बना दिस, नानमुन बात हे? सती अनसुईया हो, त मातृ शक्ति बढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान की कृपा से दुर्गा मैया के आराधना करे ल पहुंचे हे, ये बहिर में खड़े हो दिस अउ करन दे पूजा दई, आ तो गेन कही। कइसे? अउ राजा अउ रानी दोनों झन, मनोरमा रानी, ध्रुवसंधि राजा, ये दोनों माता जी के आराधना करत हे। आंख से आंसू टपके लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी के दरबार में निवेदन करे लग गे, कोन हा? मनोरमा रानी। तब माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। भजो, जेन भजही नी देवता चघही। मैं पक्का बतात हंव। मौली माता के दरबार हे, सब ला ताली बजा के भजन करना। जोरदार। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अरज करत है, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयन माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राजा अउ रानी के आंख में आंसू छलक गे। पूजा करत रहय ना, त माथा टेके, त आंख से आंसू चरण में गिरिस माता जी के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ध्यान लगा कथा सुनो, ये देवी भागवत की कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी के दरबार हे, हे नी? हाँ, मैं तो नवरात्रि पहिली आ जातेंव, लेकिन मोरो घर एक ठन देवी बइठे हे, ओकरो मोला सेवा करे लागथे। एमन तो नवरात्रि में मांगत रहिन, लेकिन नहीं भइया। हाँ, साल भर में बाहर रथों ही नवरात्रि भर ला। हाँ, जागथों 9 दिन ले। कइसे? त तुम आँखी कान खुसर गे। 9 दिन। कइसे? एक झन चल दिस मोर कर, आए हो ततकी जुवार, कइसे सुट सुट दिखथस गा कथे तब। अब कहींच नहीं के हमें। अब तोला बता का करहूँ, तब बताहूँ तब का कर देते। हे ही नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हे ही। सब घर हे, अउ गे रिहिन हे, इहाँ फूल हा गिन हे, त सबो झन फूल धर के गे रिहिन, उहाँ चढ़ा दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे माता के। हाँ, मोरो करा, हाँ, माता जी के पदार्पण होय हे, बूढ़ी माता हे, वो देखे होते, हे ही नहीं? द्वार में हाथी घोड़ा हे ते। हाँ, ओकरे जोत 9 दिन ले, मैं 9 दिन ले, हाँ, घर ले अइसे कदम बाहर नहीं राखों, 9 दिन ले घरे में रथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल भर में उही परब हरे, चैत परब ह, तहन तो 12 महीना तो कथा भागवत में घूमना हे हम। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काली रामनवमी भंडारा, ओकर बाद फेर दे आज एती आए। हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता जी चरण में जइसे राखिस हे, हाँ, आंसू टपकिस ना, शेरा वाली मैया कृपा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, बेटी, मांग वरदान, का चाहत हस, बोल। अइसे किहिस नहीं, कहे लगे, माँ, ते जगत जननी, सबके मन के बात ल जनइया, हे नी? एको झन तो मोर कोख म हरिया देते, ते जगत के माता, हे नी? अउ दुनिया सब तोर बेटी बेटा हे, हे नी? अउ माता बनबे त कतक सुख प्राप्त होथे, ओला तोर से बेहतर अउ कोन जाने। एको झन तो मोर कोख में बाल बच्चा दे देते, अइसे किहिस नी। तब तो दुर्गा मैया कथे, जा मोर आशीर्वाद हे रे, हाँ, जब पुत्र मिलही तोला, अउ भगत होही बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद देत रहे, ओतकी जुवार वो आगे, वो हिजगहिन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना तो आरती जला हे, ना तो फूल चढ़ा हे, ना गुलाल बंदन अर्पण करे हे। हाँ, वो कहे लगे, जइसे ला वरदान दे, तइसने महूं दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। हिजगा हे ना, त भक्ति हिजगा म थोरे बनही बबा। कइसे? वो जइसे भक्ति करत, तइसने तहूं भक्ति कर, तब तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करे लगे। हाँ, एला जइसे वरदान दे माँ, तइसने महूं ल वरदान दे। कहे लगे, ओकर मन ह साफ नहीं, मंगइया मन आत्मा निर्मल होना चाहिए। अउ चैंपियन टीम के साथ है जीके टीएमटी, चैंपियंस का टीएमटी। कपट छल छिद्र न भावा। तो मन में काको कंजूस हे, मन में कपट हे, तो वरदान मांगबे तो सफल होही? नहीं हो सके। तो भगवान के दरबार में जहाँ भी जाओ, चाहे देवी को दरबार, चाहे माता को, चाहे गुरु को, चाहे कोनो प्रणाम करत हो, तोर आत्मा निर्मल होना चाहिए। ओमे द्वेष के भावना मत रखा। अउ द्वेष के भावना नहीं, तो फल विफल हो, ओमे द्वेष के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये सउत के भाव में वरदान दे, कृष्ण महूं ल वरदान दे। माता जी देखे तो ओकर मन ईर्षा हे, हाँ, ले बेटी जा तहूं ला। अब कई दरबार में आए, जइसे नहीं कही थोरे कही रे भाई, ले जा। हे नी, तहूं ल पुत्र मिलही, लेकिन जइसने माता रहिसे, तइसने पुत्र होही रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जइसे जइसे बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे पुत्र मिलही। कई ददा ठिकाना नहीं हे, टूरा ठिकाना हे। कइसे? रावण के सही हे, सब टूरा हे कि होइस? बात समझ आत हे? बिसरवा बढ़िया रहिसे, पंडित हे, हे नी, शास्त्र ज्ञानी हे, लेकिन 9 महीना गर्भ म धारण करिस ते तइबी हे। कइसे करबे ते? काकरो कोनो ल मार देते, कोनो मर्डर कर देते, एकर चीज ल छीन लेते। कहीं को महतारी सोचत हे, त वो गर्भ भीतरी लइका हे ते बने होही का? ये बात हे दादा, त माता मन ल जादा समझे लागही, ये बात। अब जेकर घर में नारी हे, बढ़िया हे नी, त समझ जाओ ओकर परिवार, हाँ, सुरक्षित हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जेकर घर नारी बिगड़ गे, त समझ जाओ ओकर वंश नाश हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर, ले, ले, बैठो, बैठो। हव, सब झन इला देखत हे, त मैं ले बइठ जा कहा। हव, माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नइ सिराय, चाहे वो कथा म जाय, चाहे मंदिर देवाला जाय, चाहे बर बिहाव म जाय, सब ले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखे। अरे कतका के बने लुद लुद ले हे कहे। ये तो तीजही हे, आई त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ ल दूसरा को का साग खाय बर नइ कथे। रखिया बरी मुर्गा तो हे, तहान अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? कथा म ध्यान दो, मइनसे ला देखबे करबो, कम से कम, हे नी? हाँ, कथा म ध्यान रहे, अंते नी। हाँ, का बोलत हन तेला समझबे, तब महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज लेट होगे, प्रथम दिन हे, अब कइसे करबे? शुरू शुरू ह उसने होथे, हे नी? हाँ, काली फेर, हाँ, जल्दी संकेरहा बइठबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताग। राधे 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 श्याम से मिला दे। राधे। वो अइसे करें तेला बता दे। राधे राधे कहाथे कही। अइसे मुंह कान ल मत तोपो दाई हो, वो मोर पावर हे। एला काली नीचे हो जाही का ये? ये मंच ह कतका बड़ ऊंच हो गे जी, ओकर घेंच अइसे करत। अउ जादा ऊंच करबे तहू पब्लिक ला टेंशन होथे ना, कई झन अइसे करे। एक कनी होही त हम अइसे कर दी। तहन गए हो फेर कथा बिगड़ जाही। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। ओ राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर आशीर्वाद दे दिस, जा बेटी, तुंहर मन के मनोकामना पूर्ण होही। वापस आ गे, समय बीते लगे, गर्भवती होगे। कोन? मनोरमा रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती रथे, ते अति सुंदरी दिखथे माता मन। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे मनोरमा रानी गर्भवती हे, ते माता मन के चेहरा सकल हा स्वर्ण के बरोबर चमकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ बढ़े लग गे, समय बीतत हे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4, 5, 6, 7 महीना, हे नी? 7 महीना होइस हे, त सधौरी के नियम, वो छोटे रानी घलो गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भैया, आशीर्वाद तो एके संग रख दे हे का? मनोरमा अउ लीलावती दोनों गर्भवती होगे। अब गर्भवती होइस नहीं। हाँ। साथे ते काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव नानो? नहीं। त का खाबे? केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? कथे छुही। छुही, अम्मट अम्मट सुहाथे। हमर गाँव धार भाई, अउ एती रसगुल्ला छेरत हो, तेला हमन खा जाए। अलग अलग जिला हे नहीं गा, कइसे करबे आप? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय प्रभाव, उसने प्रभाव रखथे माता मन। कहीं चीज हे नहीं, आओ, बस्साथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सधौरी खवाए जा रही, तेमा रंग रंग के रोटी रांधे रथे। अब देथे, दमांद ह झेलथे, ओला का टेंशन। अब बेटी ल देथे, बेटी कथे, मैं नहीं खांव माँ, मोला बस्साथे। एको ठन तो खा ले रे, तहन एती हमर रफा दफा कर डारबो। एको ठन ल खा दी, ते खा दी, जा रथे ते मन बोलथे। अब बदनाम करत हो बिचारी ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 8 महीना, 9 महीना, अउ 9 महीना होइस तब, हे नी, सुंदर प्रसव आगे ददा। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। जनम राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोर ये दे, हे नी, लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा ना। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अब दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। मरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। तू हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। तू हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर। अइसे गुरुजी देख के, ओकर तेज ला देख के कहे लग गे, मोहे, ये लइका कुंडली बड़ा जागृत हे। कइसे? ये देवी भगत होही, अउ ये लइका के नाम, एका नाम सुदर्शन हो। कइसे? अब मोर बेटा का करही तब ना बांसुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करंव ये लइका ला? अइसे कहिके मन में सोचत हे, विचार करत हे, मर जातिस, हे नी? सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। सउत के मन में दुर्गा मैया की जय। चाहे कोई चीज हो, हे भगवान, भोजन आगे दान पान कर ले, मंत्र पढ़थे साधु मन का, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु मन के मंत्र हे। ब्राह्मण मन अउ मंत्र पढ़ही, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, भात ह जुड़ा जाही। अरे कहीं नहीं जाना, ते अर्पण तो कर ले, हे भगवान, कहीं अतका कर सकथस, त ओतको टाइम नहीं आत। तब, हे नहीं, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे, उसने मत करो दाई, मोर डर लाग, ये लीले लुलाय बर आहे का रे। सब ल भजन करना हे जोरदार भाई, ताली बजा के मन आनंद हो जाय। कइसे? अगल बगल देखो, अउ जे भजन नहीं करे तेल भक ले दे। इहाँ मुँह फारे बर आहे ते हे। मीरा के मारन हित कारण, पठियो कारण, पठियो जहर भरोसो। मीरा के मारन हित कारण, पठियो जहर भरोसो। मीरा के मारन हित कारण, पठियो जहर भरोसो। राम कृपा से अमृत होई गा, हंसी हंसी पान करो सो, तारो सो गई सो, सिया रघुबीर भरोसो ना। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गई सो, सिया रघुबीर भरोसो ना। तारो सो गई सो। गाय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चल। तब एला उलाबे त तो बनही हो। भरोसो गई सो, सिया रघुबीर भरोसो ना। भरोसो गई सो, सिया रघुबीर भरोसो। महाभारत भर धर धर अंडा, लहू में वो बट रोसो। महाभारत भर धर धर अंडा, लहू में वो बट रोसो। राम नाम जप पंछी तेरे, कंता टूट पड़ो सो, पड़ो सो गई सो, सिया रघुबीर भरोसो ना। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गई सो, सिया रघुबीर भरोसो ना। भरोसो गई सो, सिया रघुबीर भरोसो ना। भरोसो गई सो, सिया रघुबीर भरोसो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरोसो गई सो, सिया रघुबीर भरोसो हो माय। ये बात हे, महाभारत भर दर कर अंडा ल, हे नी? लहू में वो बट रोसो। महाभारत के लड़ई होत रिहिस नी, त उहाँ लहू के नंदिया बोहात। तिहाँ भरदर चिरई ढेला ढेला म लुकाथे। ढेला जोताय रथे ना खेत हा, ते ढेला ढेला म लुकात। हाँ, बिजेंद्र खूंटे के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। बोहनी होत हे अब का? धीरे धीरे आही, अउ कइसे अउ आही? हाँ, धीरे धीरे आथे। तग, हे नी, अब बंगाल से आगे, गोदना से आगे, फेर लोहरसी से आओ, धीरे। अब जब बंगाल से आ सकथे, तब अब ये दे, ये दे। हाँ, निकलत हे, अब डोकरी दई घलोक निकलत हे। हाँ, कइसे करबे? माता मन के कृपा तो हे, ओमन दया कर दिस नहीं, ते अब्बड़ दया करथे। कते कर पइसा ल कोचकही तेल वो कलेक्टर नहीं जान सके, मैं बता देत हूँ। ओकर घर वाला नहीं जाने, दूसरा काला जाने। हाँ, हमर बैगिन दई के ओर से, हाँ, द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, माता जी, हाँ, की कृपा हे। चलो, ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दई के पे मोर दई। ममा दई, ममा दई। हाथ ल टांगो, सबो तो ममा दई बने बर। अभी नहीं बनबे त भविष्य में बनबे। ता ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, कइसे कम हो जाए वोल्टेज के की? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजे रमैया ला, मंदिर मंदिर। तीर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। चले लगे राजा शिकार करे बर। हाँ, चिरई करे चाँव, न कौआ करे काँव, बाघ भालू करत हे हाँव हाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े हिंसक हिंसक पशु हे वहाँ। कइसे? एक पेड़ में चघे रहय गा एक बाघ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा धनुष बाण ताने हे, बाघन ला, घोड़ा के बाघन ला मुँह म चाबे अउ रचरचात ले कनपट के जात ले बाण खींच के चलत हे घोड़ा टाक, शिकारी घोड़ा हे ना। कइसे? एको ठन कुकुर ल सिखो दे रहा, हमर डहर अब्बड़ कमार भौंजिया। वो कुकुर ल सिखो दिही नहीं तो कुकुर ह अइसे सीख जाय रथे, त मइनसे जे काम ल नी करबे ते काम ल कुकुर कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हाँ, बइठ, काकर लइका हे मन, बइठार, बइठ जा। ओहू जही का? कहाँ चो जात का बबा हा का? हाँ। ले जगह दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राजा शिकार करे बर गे अउ पेड़ में चघे रहय वो बाघ, ऊंचे ल छलांग मारिस गा ओकरे ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल दबोच दिस, गर्दन ल खींच दिस, घोड़ा ल गिर गे, पेट भर लहू ल पीस अउ चल दिस गा शेर। मरे परे हे कोन? राजा। समय बीतिस हे, शिकारी घोड़ा वापस आय लग गे, खून में लथपथ हे घोड़ा, समझ गे कि राजा आघात हो गे, तइसे लाग गे। बिहान दिन मंत्री सैनिक लेके जाके देखथे, हाँ, ते नहीं, राजा के प्राण निकल गे हे गा। वो तो खींच डार रहय, नोच डार रहय शरीर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे लाश ल लानिन, रानी ल पता लगिस मनोरमा ला, त तो गिर गे पति के वियोग में। रानी रोय लग गे, माली, तोर बिना जीवन कइसे बीतही माली, तोर बिना मैं कइसे जीहूँ मालिक, मैं का करूँ जोड़ी। लइका ल देख के रोय लग गे, भरे जवानी में विधवा होगे। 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 बेटा में प्राण बोधा के। बेटा में प्राण बोधा के। समय ला वो बितावे, बितावे। जय हो। भरे जवानी में रंडिया होगे। भरे जवानी में रंडिया होगे। भरे जवानी में विधवा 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 होगे। पति लाश पकड़ के रोय लग गे, मालिक, ये लइका ल मैं कइसे पोसूं मालिक, तोर बिना मोर जीवन कइसे बीतही मालिक, मैं का करूं जोड़ी। पति की याद में रोय लग गे, लेकिन वो दुष्टी रहय तेला दुख नहीं होइस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लीलावती के मन में प्रतिशोध हे। हाँ, ये बड़े रानी ज्यादा प्रेम करथे। अउ ओकरे पुत्र ल कहिके मन में प्रतिशोध रहय, ओकर आंख से आंसू नहीं गिरिस, अइसने अइसने पति घलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये स्वार्थ हे दुनिया, समझ जाओ। स्वार्थ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। पति अउ पत्नी में अगाध प्रेम होना चाहिए। नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे। कइसे? पति बीत गे त नारी मर गे, नारी बीत गे त पति मर गे। अतक अगाध प्रेम हो तब वो पति अउ पत्नी के जीवन ह सफल हे। कइसे? आजकल तो बड़ विचित्र हे। कइसे? अभी कोरोना होइस ते का परीक्षा तो हे वो ह गा, कोई बीमारी सीमारी थोरे, मइनसे एक बार आहे का? कुकुर ल होइस कोरोना, तुंहर गांव के धुन भैंसा ल होय। हमन वहाँ गरम पानी पियत हन, अदरक डारो रे, ये डारो रे, तब ले कोरोना नहीं छोड़िस। वो कते करा वैक्सीन लगा हे कुकुर ह? दोनों से मास्क मास्क बांधे। तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दे। गांव भर ला कोरोना होहे, गांव भर के जूठा ल खा के डामर रोड में सूत जाथे। आ चपक, तोर हिम्मत हे ते कही। वो ट्रक चलत तेमे नींद भर सुतथे। अब हमन हा परोसी ल कोरोना होइस ते परोसी नी सुतिस। कइसे? दूसरा ल कोरोना होहे, दूसरा मर गे ददा। डर में, बीमारी में कम मरे, डर में ज्यादा मरे। अउ कई झन तिरस्कार में मर गे। उही परिवार बर अपन जीवन ल खुवार कर दिस। कइसे? अब उही परिवार ओकर सग बेटा हे, ते तिरस्कार करत हे। ददा ल कोरोना हो गे, बेटा का दुरिहा रहा रे, ये देखा, दवाई खा, अउ ये भात ल खा, ओकर थारी ल अलग कर दे रे, किहिस त नानमुन बात हे, ओतका जुवान वो माता पिता के हृदय में का दुख होइस होही, हे भगवान। मरे जी एक सहारा होही केहेंव मोर बेटा ला, त आज वही तिरस्कार करत हे। अइसे कही कई झन मन नहीं, हाँ, तिरस्कारे में मर गे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मरे के समय में हमर बेटा खड़े नहीं होय, त दूसरा का भरोसा हे जी? तेकर ले जीवने बेकार हे। कई झन वो उच में मर गे, वो दवाई नहीं खाई, ना भात नहीं खाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमन मरत हन परिवार हे, भाई हमर घर वाला बड़ प्रेम करथे दई, अब तोला कोरोना हो गे त वो घर वाला दूसरा खोली में चल दिस। ते मरबे त मरबे, वो तोर सन में हमन थोरे मरबो कहे। हे नी, पति कहत हे, "ई हमला बड़ प्रेम करथे जी, हमर घर वाली।" अब तोला कोरोना हो गे त, वो तोर घर वाली लोग लइका ल धर के मइके चल दिही। हे, इहाँ हो हे दई, हमन सबो झन मर जाबो, तेकर ले हम मइके जात हन कहे। कइसे? अइसने हो हे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तब फिर का मतलब ते मरे जी एक जुवान सफा, हे नी होइस। खड़े नहीं होइस ओतका जुवान त कोनो मकसद हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन डर में मर गे, परोसी ल कोरोना होय ते, ये बाबा फैलथे कहि के डर में मर गे। त गब्बर सिंह कह के गया, वो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, वो डर गया, वो मर गया। मरे बर डर रही तेल भगवान नहीं मिले, जे मरे बर डर रही तेल भगवान मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त ध्रुव 5 साल ले, हाँ, उमर में अपन दई ददा ल छोड़ के निकल गे वो बेचारा। मरे बर डर रहिस, नहीं डर रहिस, हे नी? सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक, हे नी, जंगल में समय ल काट दिस। तग अब तो शिवरी नारायण वहाँ सिटी हो गे, पहिली तो जंगल रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, हाँ, घनघोर जंगल, 14 बरस में 12 बरस ला भगवान राम ह इही कर बिताय हे छत्तीसगढ़ में। हमन नानमुन भाग्यशाली नहीं होन जी, जे धरती में हमन निवास हे। कइसे? जे धरती में भगवान ह बनवास काटे हे, कोन जनी कते कर सुते रहिस होही। अभी बिल्डिंग बना हे, ती कर सुते रहिस होही ता। बात समझ आत हे? कते परफेक्ट बता दिही के एदे कर रहिस हे भगवान ह कही। वो तो दुनिया भर के मालिक हे, ओकर मर्जी कन्हो कर रेंग दे होही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती पुण्यात्मा हे। कइसे? अब 12 बरस हमर ये छत्तीसगढ़ में बिता हे, ये बड़े भाग्यशाली हन। अब इही क्षेत्र में, हे नी, सबरी माता कर अइस हे त शिवरी नारायण तो अइस होही, अब अइस हे त एती गिस हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नानमुन भाग्यशाली, चारों जुग में हमर छत्तीसगढ़ नाम कमात हे। ता जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। हो, हो, मोर धरती मैया। हो, मोर धरती मैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, राजा बीत गे, पत्नी अधूरा हो गे, लइका ल देखे, हाँ, हाँसे ते लइका के हाँसी ल देख के माता प्राण ला ओधा हे गा। पति की याद आय ते रोय रस रस, लेकिन ये हा, अरे पति बीत गे, अब कइसनो करके मतलब मरवा देते त मोर बेटा राजा बन जातिस। देख, त दशगात्र कार्यक्रम होइस राजा के ना, त लीलावती के ओकर ददा घलोक आय रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दमांद मर गे त ससुर नइ आही जी। अब आय रहा तब कहे लग गे, पिताश्री, एक काम कर देतेव। कइसे? बड़े बेटा उही हरे, बड़े रानी के बेटा, अउ नियम के आधार तो उही राजा बनही, तब मोर बेटा का करही? कइसे? एक काम करतेन। कइसे? ते आधा रात के सैनिक लेके आते, अउ महतारी अउ बेटा ल मरवा देते। अब मरतिस तहन मोर बेटा राजा बन जातिस। कथे, "का होही बेटी?" पुत्र प्रेम अउ बेटी प्रेम अब्बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोर बेटी दासी बन जाए, नौकरानी बन जाए, कहिके कोनो नहीं सोचे रे भैया। अइसे बात। अर्धरात्रि के सैनिक सकेलिस अउ सतखंडा महल में रानी अउ वो लइका सुते रहय, आग लगा दीन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आग लगाइस तेला मंत्री देख डारिस, कथे, "अरे, ये तो रानी अउ ये बालक ल मारे के षड्यंत्र चलत हे।" हाँ, मंत्री पहुंचिस, "रानी दाई, खोल दरवाजा, खोल।" अरे, खोलिस दरवाजा त मंत्री जी आधा रात के, कथे, "का बतावंव दाई, बात अइसे।" कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, अइसे, अइसे। ये आगी लगे नहीं हे, लगाए गे। कोन हा? कथे, "तोर सउत हा, छोटे हा।" लीलावती ला कर रखवा हे, सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। हाँ, ये राजा इही बनही कहिके एला मारे बर षड्यंत्र करे हे दाई। अगर अभी रहिबो त ओकर पास में सैनिक हे, काट दिही, मार दिही, तब चल मोर साथ में। अरे बालक ह जियत रही त कतको इसने राजधानी मिल जाए। अइसे कि पति बीत गे तेकरो मन उदास हे गा, कहाँ के राजकाज में मन चले। कइसे? का होही मंत्री जी, चलो कि त गुप्त रास्ता राजा मन पहिली बनाए रहय, कोई समस्या आ जाए त उही गुप्त रास्ता बल निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री तलवार ले हे, मसाल जलइस अउ उही गुप्त रास्ता बल ले सुदर्शन ओकर माता मनोरमा, ये दोनों लेके चले लगे जंगल के राह पकड़त। तग दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे वो बालक ला लेके अर्धरात्रि के मंत्री के साथ में रानी निकले लग गे गा सुदर्शन ला लेके। बियाबान जंगल में रास्ता निकलिस, मसाल धरे हे अउ चले लगे दोनों के दोनों। त जंगल मन में पहिली साधु मन के आश्रम रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आश्रम में गालव ऋषि के निवास रहय। ये गालव ऋषि कोन हे? भृगु ऋषि के चेला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी गालव ऋषि, गालव ऋषि के निवास रहे भैया। निवास रहे भैया। सिद्ध आश्रम, सिद्ध आश्रम पहुँचन लागे रामा। पहुँचन लागे रामा। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी, चोला तन से निकल जाएगी, चोला तन से निकल जाएगी। दूसरा के नाम थोड़ी जप। गालव ऋषि आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। गालव ऋषि संत महात्मा ल जाके प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरुजी।" हाँ, देखिस ग साधु कथे, "आव, आव, आव, बइठो।" वो तो आँखी मूंदिस तहाँ सब ल जान डारिस ओ, साधु मन त्रिकालदर्शी होथे, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला। आँखी मूंदिस तहाँ सब दिख गे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। महूँ रिहर्सल करेंव गा, कते कर हे लोहरसी कही, नी दिखी। भात खा के सुतइया मन ल दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। भाई उसने कर्म ही नहीं करे हन त थोरे देखे सकबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गालव ऋषि कहे लगे, "बेटी बताए के जरूरत नहीं, इहिंचे रहि जा, इहिंचे निवास रहि जा।" जइसे संत महात्मा मन, हाँ, सब ल जानने वाला हे, तब तो महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दाई? ज्ञान प्रसाद साहू, कृष्ण कुमार साहू, भेलौनी से, एमन 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। श्रवण नेताम, शिव प्रसाद नेताम, चाचा भतीजा आमगांव के ओर से 110 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, अदिति साहू, प्रियंका साहू अउ मिलदा, मिसा से, मिसदा, हाँ, ले आऊ आबे, हैं? मोरो गिराहिक ला बनाहूँ त तो हाँसथो। हाँ, भगवान के चरण कमल में रामेश्वर पटेल, सतीश पटेल एवं, हाँ, समस्त भूत परिवार। इमे भूत परिवार लिखा हे, हवे ना? हाँ, उसने झलोक हे जी, हाँ? हाँ, कइसे करबे अब? मइसेच मन थोरे रही गा, वहू मन ल रहना जरूरी हे, हे नी? हाँ, 100 रुपये द्रव्य दान लोहरसी से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नगर पंचायत, हाँ, टुंडरा, श्याम सुंदर पटेल के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुपेश दास, हाँ, बेलारी से 50 रुपया, राम कुमार पटेल बैगा 100 रुपया, मनोज कुमार प्रयागराज संगम, हाँ, इलाहाबाद से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। अच्छा, अच्छा आहे, बंगाल ले आहे, इलाहाबाद ले आहे, हाँ, मतलब सब्बो संगम इहिंचेच हे आज। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। सब लोग भजन करना हे, हाथ ऊपर करके। तागा, कान्हा my dear Mastana. टांग डिस्को हे वो। अब डोकरी दई मन डिस्को ल बने कथे, कहिके वहू मन शुरू करा दे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार। कान्हा my dear मस्ताना। कान्हा मा, अइसे, ए दहानी। स्वर्ग जाना हे का हमन ला? कम से कम भगवान बर तो हाथ ला टांगो, हे नी? ओकरे कर मांगना हे दाई ददा, मइनसे कर मांग के का करबे? ओकर दरबार हे लग गे, तगा, हे नी? अजी सादर जपही अनंग अराती, रामा सिया रामा। सादर जपही अनंग अराती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका वो क्लीम।